दू एकम दू, दू दूनी दू, दू तिया दू, दू चौका दू, अरे, अरे, दू पंचा दू। अरे, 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 कइसे करथस जी? ये कहाँ से पढ़े ते पहाड़ा? दू एकम दू, दू दूनी दू, दू तिया दू, दू चौक तोला का लगथे, मैं पहाड़ा ल भुला गेंव? मोला तो अइसे लगत हे। अरे भाई, भुलाए नइ हों। ले तो बता मोला। मैं बतात हंव। ले तो बता। ए देख का लिखाय हे, दू, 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 दू। अरे हाँ जी। हाँ। सही में तो। मतलब अतना साल के बाद में एक मैजिक तारीख आवत हे, अरे हाँ। एक जादुई तारीख आवत हे, 2 फरवरी 2022। 22। त यार मोला लगथे ओमे हमन ला कुछ करना चाहिए। का करना चाहिए? गाना करना चाहिए। गाना करना चाहिए। त ठीक हे, ए देख, हमन तो ड्रेस तो पहिने हन, हाँ, है नी? त बढ़िया एक कर्मा गीत जेखर बोल हे तैं का जादू डारे। तैं का जादू डारे नाम से एक गीत हमन 2 फरवरी 2022 के बिहनिया 8 बजे आप मन बर पेश करत हन। लेकिन कामा पेश करत हन? यूट्यूब मा। यूट्यूब मा, लेकिन यूट्यूब चैनल के नाम? करण खान एंटरटेनमेंट। देखे बर झन भुलाहू। यस, त करण खान एंटरटेनमेंट में जरूर देखहू बिहनिया 8 बजे 2 फरवरी 2022, यानी 2 2 2 2 2। का देखहू? तैं का जादू डारे।